एगो जिंदगी बा, सिगरेट के धुआं में उड़ा दा का तो सिगरेट के धुआं में उड़ा दा। रे पीऊ। काहे छोके गोइली रे। का हो जानू, का हाल बा? खाना वाना हो गईल? ई रहे 3 गो दोस्त के कहानी। चाय में चीनी नहीं खे तो पिए में कौन मजा बा। चाय में चीनी नहीं खे तो पिए में कौन मजा बा। आ जिंदगी में दोस्त नहीं खे तो जिए में कौन मजा बा।